ओए बगनी छोरी, कांई सुणीजे कोनी तने? भैंस। तू भैंस। भैंस है जो बाटो खाती रेवे, करती रेवे, कांई हो? मैं भैंस लागूं? हाँ, देख, स्लिम ट्रिम हूँ नी भाया। बैठा रो। शांति राख लो भाया, शांति राख लो मैं। स्लिम ट्रिम हूँ नी भाया। ले ले, थे ही ले लो भाया। बकरी, ले ले, कितनी फूटरी लाग री है नी? कांई बात है, म्हारे मुंडे री बात छीन ली है। हंसो कर जोरू। हे, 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 हो गया? कांई होई गयो? देख, वैसे ही केवे अंकल जी। कांई? तू बकरी लाग री है, बाने चार आंख्या लागोड़ी तो ही तू देख भैंस नी लागे, बकरी लाग री। बकरी क्यूट होती है। ओह! सेम सोनल जैसी होती है। देख ले। थे भी? बड़ो भाई हूँ, आशीर्वाद है, खूब मजा कर। बकरी कहन आशीर्वाद दे रिया है। चलो, मैं तो बकरी हूँ, तू तो भैंस है भाई। हैं? है नी? मने देखो, इने देखो, कुण स्लिम ट्रिम? भैया बणाया, मैं कोनी बणायो। हाँ, नी तो। हाँ, बोले एड़ा। आ होशियार चंद है, मैं तो भोली भाली। कुण है भोली भाली? मैं। होशियार चंद और मैं। और तू भोली भाली। जद देखो। किने ठोकी? मैं थने ठोकी? मने ठोकी, मारे पपिया ने ठोकी। हैं? थारे पपिया ने मैं ठोकी? कतरी बार तू ठोकी है मारे पपिया ने। चड्डा माथे लोन ले तो ठोकूं ज। आर तो थोड़ी करूं बीरी। है कांई इने पपिया कने, तो बताओ, चड्डा माथे लोन लेवे, चड्डा ही कोनी बीरे घर रो। रे, रे। थारे रमेश से पाड़े कांई है? मारे रमेश से पाड़े तो मैं हूँ नी। कम हूँ की मैं? है? नहीं, रमेश बहुत दुखी है थारो। भाई सा, की करे? ठीक है। हाँ यार। मारा रमेश तो घणी हो रहा है मारू। ठा पड़ी हो के? निहाल होड़ो बैठो है। बापड़ो दिखे ही कोनी। दिखे कोनी तो अमर वेगो है। गयो बापड़ो, गयो। नाम रमेश जी। अमर होई गयो, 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 गयो। कटे ही कोनी गयो, जिस दिन आई गयो नी तो थारी तो बैंड बजाई दे। मारो पपियो है नी, काट देवेला विने। किने? अरे रमेश ने। हैं? हाँ। दिखे वो, इतो तो है। दो थापड़े जमीन रे में न जाही दो। मारो पपियो दिखे तो है, इरो रमेश तो कटे दिखे ही कोनी है। दिखे कोनी पर अमर रेगो है, तो कोई रमेश जी बैठा रहे तो भली पूछ लो, थे अमर रिया कि नी रिया? है कोई रमेश यो? सोनल जी। ओ रे, वो देख, दांत काढे, वो देख, वो देख। हाँ, तो अठे कम से कम चार पांच तो रमेश जी मिल जाए, अठे पपियो कोई मिलतो रहे तो मने बता दे। थारी मारी किस्मत फूट गई रे। मारी किस्मत तो घणी हकरी है, रमेश दिखे कोनी पर मने ठा है केड़ो है, थार पपियो दिखे है, ठा है केड़ो है। मैं जाणू रमेश केड़ो है। मैं भी जानू, मैं भी जानू। जण थू कीकर के दिखे कोनी? पब्लिक ने तो नहीं दिखे नी, आप लोगों ने दिखे था रमेश? नहीं ना? और यो देख, ओ देख दांत काढे, ओ देख। वाह, हुण लियो, राजी रह जाओ, दांत बताई दिया थोड़ा। दांत काढे वे रही है। पंचायत वेगी थारी? ट्विंकल जी, इन्होंने खाना नहीं बनाया आपके लिए। हाँ, वो ही कहूँ मैं इन्हें। आज हाची में रोटी नी खाई हूँ मैं। तुम्हारे कई? थारे कई? तो मैं रोटी कुण खवाड़ी? रमेश। क्यों? रमेश हमारे घर में रवे कई जिको? मने कई ध्यान, कटे तो रहता हो। रोटी बणा, नी तो लांबी मेलूला तने। मैं तो नी बनाऊं। कई? मैं तो नी बनाऊं। क्यों नी बनाई? मैं बहुत बिजी हूँ। किने में बिजी है तू? देख ले। एड़ी सेल्फी लेवे नी, भगवान करे ने एड़ो कोई एड़ो निकले कि सरकार निकाले कि सेल्फी लेवे जिकर मुंडा बांका ही रह जावे। हाँ, कुण है तो? कुण है तो? लक्की को बींद। सलमान खान बोले, सलमान खान मूछा कदूं राखण लागो? सलमान खान ओ कदी कियो? बापड़ा सलमान खान रा हिया फूटा, एड़ा तो बणी जण बा ओगड़ जाई। देख भाई, वातां रेगी घणी, मारे पेट में ऊंदरा कूदे, भूख लागी है मने। कटे ऊंदरा? ऊंदरा भाई, ऊंदरा भाई। पड़गी नी, तो ही जमीन माथे धूड़ चाटेला। आ बोली ऊंदरा कूदे, कटे कूदे ऊंदरा, ओ हार कूदे। पण रोटी घाले कि नी घाले? केड़ी रोटी? मैं कितो काम करन आई हूँ, ध्यान है तने? हाँ, केड़ो काम पता? रमेश, मारे लिए लिपस्टिक लाई दे, रमेश, मारे लिए चूड़ी लाई दे, ओ काम। मारे रमेश लान तो देवे, थने कई लान देवे? ओ हार देख, 10 सालों में एक ही पेरियोड़ो है, ओई टूटोड़ो फूटोड़ो, ए रे। मारो पापियो मने गोवा ले जाएला। थारो रमेश कई करेला? गोवा ले जान भी ने समुद्र में नहा के नाई केड़ी पाछी नी आवे। लंदन ले जावेला। थोबड़ा देख, चड्डा माथे लोन लेवे, वो तने लंदन ले जाई। हेलो, 1 मिनट। ले जाई, एक दिन तो ले जाई। जावेला, औकात देखन बोल्या कर। भाई लोग जो पीछे खड़े हैं ना। जी रा हर वीडियो बहुत ज्यादा अच्छा आवे, सब जगह जठे जावे आणो रंग लाग जावे, लेकिन आणी भाषा बहुत प्यारी है सा, जोधपुरी भाषा। आओ सा, बैठो सा, जीमो सा, खाओ सा, घिटो सा। बहुत बढ़िया लागे। और किने कान रे नीचे बाल नी रेवे नी तो मेल दूं सा। हाँ, अठे आप जूतियां धर दो सा नीचे, लेकिन बा भाषा केन है, बी हिसाब हूँ बताओ आप रो बिल्कुल, कि देखो कई भाषा रो रंग बणे। ट्विंकल जी बताओ तो एक बार। देखो सा, मोरे जोधपुर में कोई आवे मेहमान वणन, तो पधारो सा, जीमो सा, बैठो सा, किकर सा, आया सा, अन कोई जावे तो ही आवो सा, अन जावे तो ही आवो सा। ठीक है नी? तो एक बार बा कई हुई थाने हाथे जकी बताओ बीकानेर में। बीकानेर में? हाँ, वो मिलियो हो। हाँ, हाँ। एनी भाई? रमेश। हाँ, रमेशियो। एक तो रमेशियो मिल जाए तो पगां लाग लूं कदे। चार तो अठे बैठे। राम महाराज। तो वो काई हुयो थाने हाथे, बीरे बारे में बताओ पछे। एक बार मैं बीकानेर गई। अच्छा। कटे गई? बीकानेर। हाँ यार। एक बार मैं बीकानेर गई, वटे मने मिलियो कुण? रमेशियो। रमेशियो। कुण मिलियो? रमेशियो। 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 हाँ, पछे? बट मने मिलियो रमेशियो, रमेशियो मने केवे टिंकल जी, मैं क्यो हाँ सा, के टिंकल जी थे घणा चोखा लागो, थे घणा चोखा बोलो, थे घणा फूटरा दिखो, मने थोरू एक काम है। काम है। मैं क्यो कई काम है? तो के टिंकल जी थे घणा चोखा लागो, थे घणा फूटरा बोलो, थे घणा फूटरा लागो, मने थोरू प्यार है। मैं क्यो गोना, एक घुमान दी नी कान रे नीचे, तो सीधो जोधपुर पूगेला तू। तो वो मने केवे, टिंकल जी, थोड़ोक धीरे मारजो, मने नागौर में काम है। काम है। अब ठा पड़ी बात, एक बार जोरदार तालियों से स्वागत करो, नागौर में काम है। बहुत बहुत धन्यवाद। क्या बात है ट्विंकल जी वैष्णव, बहुत बहुत बढ़िया, अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। अब आपके सामने।